سانورا ڇورا هليندي درياهه ڏسڻ. نه وڃو نه وڃو هيڏي ايندو. ڄام شوري وارا ته سمهن ئي نه پيا. گاڏي ڀري مون وٽ ڪامريڊ آيا، سائين طالب وٺي هلو پل تي قرآن خواني ڪيون، درياء ڇتو ٿيو آ. قرآن کڻي، گيتا کڻي، سيد درياء بادشاهه ڪڏهن وهندي. جو اهي منهنجي گهر آيا ها، مان به گهر ويندومان. ڄٽ وري ڇا چوندا، درياء بادشاهه. درياء بادشاهه. مصر کان آيا جن قرآن ٻڌايو، پر گهٽ مان به ناهيان، ڇو ته مان ٽوڄو مديني مان آيو آهيان. بابا 40 ڏينهن ته مان ۾ ڪرنٽ هوندو نه. ايمان جا مرڪز ڏسي آيو آهيان، جن گهٽين جا قسم رب محمد جي قرآن ۾ کنيا آهن. مزو ناهي ڏاڍيان. قرآن جا عاشق ٻئي هٿ بلند ڪريو، ٻئي هٿ، ٻئي هٿ. الله کٽي ويو آهي شعيب، کٽي ويو چاچو علي خان ۽ حاجي خان. آهن ڪهڙا نالا به هڪ جهڙا اٿن، ملائڪ به ڀلجي پون. ماشا اڄ مان نه اچان ها، پر يوسف بروهي جيڪو منهنجو ڀائرن جهڙو دوست آ، ٻه ڏينهن ٿيا آهن عمري تان آيو آهيان، وري منهنجي زال بيمار آ. دعا ڪيو ته اها چڙهي پئي، نه ته مان ڪاڏي ويندس؟ مان پوڙهي کي ڪير ڏيندو آهي؟ سڄو پيو لڏان پٽ واري پکي وانگر. ويڙ جائي ڀائي، مان ٽي ڳڻيندم، پوء به ڪو بيٺل هوندو ته پوليس ڪارروائي ڪندي. هڪ، ٻه، اڍائي، الحمد لله وحده والصلاة والسلام على من لا نبي بعده، اما بعد، بسم الله الرحمن الرحيم، انا نحن نزلنا الذكر وانا له لحافظون، وقال عليه الصلاة والسلام، دخلت الجنة في ليلة المعراج فسمعت فيها قراءة القرآن، وقال الله تعالى في شان حبيبه، ان الله وملائكته يصلون على النبي يا ايها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما۔ سب ساتھی بآواز بلند مدنی سرکار تے درود شریف پڑھو۔ اللہم صلی علی اسم محمد، جسم محمد، روح محمد، بلد محمد۔ نٿا چئو سبحان، مونکي لڳي ٿو ٿڪجي پيا آهيو۔ مديني واري جا عاشق ڏاڍا، هو سرمد سرمدن امتن مدتن جدتن قدتن مڪتن مدينه۔ جيڪو ڏاڍا سبحان الله چوندو هن سال مديني ويندو۔ گهڻو ڪري ته تڪبير، نعري تڪبير، شان محمد مصطفيٰ، شان محمد مصطفيٰ، نعري تڪبير۔ ويان ٽن عمرن جا پيسا ڪڍي آيو آهيان۔ مديني وارا سخي ان کو توهان وانگر ان جا چڙيا ويٺا آهيو پيسا جهڙي ڪڪڙ بي دم ٿي۔ هي ته سلام آ چورن فقيرن کي، بيگم جوڙي وارن کي، خدا جو قسم ايڪو سائونڊ آ، عالم آ، اسٽيج، قناعتون، وري خيرات آ۔ مزو ناهي ڏاڍا، قرآن جا عاشق ٻئي هٿ بلند ڪيو، ٻئي هٿ بلند۔ الله خلق ووڻن مان نڪتي پئي۔ هاء اڄ ٿڪ لائج، خدا جو قسم اسلام ڪيون نه هو ممتاز دنيا ڀر ڪي دينون ۾ وهان مذهب ڪتابون ۾ يهان قرآن هي سينون ۾. ڀٽائي ٿو چئي چنڊ چوڏهين رات جا. اڙي وا جوڻا فقير محفل حسن قرائت مهينو وري ربيع الاول. منهنجي محبوب جي ميلاد جو مهينو. ڏاڍا نٿا چئو سبحان الله. رب اسان کي هر شيء چونڊي ڏني. قرآن ڏنئي ڪتابن جو سردار، رمضان ڏنئي مهينن جو سردار، شب قدر ڏنئي راتن جي سردار، جمعو ڏنئي ڏينهن جو سردار، مٺو محمد ڏنئي نبين جو سردار. زور سان ٻئي هٿ بلند ڪري ٻئي هٿ بلند. نعري تڪبير شان محمد مصطفيٰ شان محمد مصطفيٰ. هي مان محبوب جي ولادت کان بيان امڙ آمنه ٿي فرمائي، حضور منهنجي بدن ۾ اوڳرائي ڏيان ته عطر جي خوشبو، پٿر تي قدم رکان، پٿر اٽو بڻجي، مان جبلن ۾ ٻڪريون چاريان، پٿرن مان آواز، بشريٰ لک يا آمنه، آمنه مبارڪ، تنهنجي پيٽ ۾ اڳين جو سردار، پوين جو سردار، عرشن جو سردار، فرشن جو سردار، آمنه! اهو ٻچو ڄمئي نه، نالو ئي محمد رکجان. عاشق رسول ٻئي هٿ بلند ڪيو، جنهن جو هٿ هيٺ آ، اهو ڪٽڻو آهي. جو ته سراڙي آهي ئي عاشق رسولن جو مرڪز. نٿا چئو سبحان الله. ڪيڏا سهڻا آهي نام محمد، ميڏي دل the تار هلاوي. پڙهيو پڙهجان سبق ان سور جو، ميم رکجانء من ۾. ميم کان مراد آ مٺو محمد. محمد جي معنيٰ سج تعريف ڪري، چنڊ تعريف ڪري، ستارا تعريف ڪرن، فرش تعريف ڪري، عرش تعريف ڪري، ٻئي کان جوڙي ۾ اچڻ وارا محمد ان کي چئبو جنهن جي عرش وارو رب پاڻ پيو تعريف ڪري. رب تو چئي سهڻا تورات موسيٰ کي ڏنم، انجيل ٻين کي ڏنم، زبور ٻين کي ڏنم، تو محمد کي قرآن. وڃن ٿا اسان جا ٻار قرآن پڙهڻ. سائين منهنجي پٽ مئٽرڪ ڪئي آ، هاڻي اعليٰ تعليم حاصل ڪرڻ لنڊن ٿو وڃي. لنڊن اعليٰ تعليم آ انگريز ڪتي جي. 14 سال برطانيه پڙهي آيو آ، ٽنگ کڻي پيو پيشاب ڪري. اها اها اعليٰ تعليم آ. چوي ڪير ٿو مسلمان. يا مان ڪاڏي وڃان، مان ڪاٿي ماتم ڪيان، مان ڪهڙي ڀت سان ٽڪر، مان ڪهڙي بجليء جي ٿنڀي تي چڙهان. يوسف بروهي چئي ٿو جهڙي تي وڻئي چڙهه، لائيٽ آهي ئي ڪانه. هاڻي مان سعودي ويم نه، مون چيو ننڊ ڪري وٺون بجلي نه هلي وڃي. چيس هي سراري ٿورو يا مدينو آ، اتي لائيٽ ويندي ناهي، اسان ڏي لائيٽ ايندي. خدا جو قسم جنهن شهر ۾ نبي ڄائو مڪو پاڪ، ان شهر جا قسم رب کنيا، لا اقسم بهذا البلد، مان کي مڪي جو قسم. رب ڇا جي ڪري؟ بيت الله آ، حرم پاڪ آ، مقام ابراهيم آ، حجر اسود آ، صفا مروو آ. رب ٿو چئي نه، صفا مروو ته اڳي به هيو، بيت الله ته اڳي به هيو، حجر اسود ته اڳي به هيو، مقام ابراهيم ته اڳي به هيو، وانت حل بهذا البلد، هاڻي مڪي جا قسم ڇو ٿو کڻان جو مٺي محمد جا نوراني قدم مڪي پاڪ کي لڳي چڪا آهن. ٻئي هٿ بلند ڪري مديني واري کي سلام. ٻئي هٿ بلند. نعري تڪبير شان مصطفيٰ عظمت مصطفيٰ رفعت مصطفيٰ نعري تڪبير. خدا جو قسم ڇا ته قارئين قرآن پڙهيو. اي قرآن قرآن. پهرين سورة يوسف پڙهي. ڇا پيغام ڏنائين ته ماين جي مڪرن کان بچجو. مان کي پيٽ ۾ سور آ، نواب شاهه اسپتال دوا تي تيار پئي ٿئي، ميڪ اپ شاديء تي ٿي وڃي. ٻڌو سگهرؤ، ماين جا مڪر ڏکيا. هڪڙو پيغام اهو هو. ٻيو پيغام ڪهڙو هو ته ڀائرن جي دغا کان بچجو. اسان کي ڀاء وڻي ٿو؟ ڀائر ٿيو يوسف جهڙا. يوسف عليه السلام ٿا چئو متان يوسف بروهي سمجهي. هي به ڀلو آهي، هي به ڀائرن تي شپر شا. هي خدا جو قسم. ڀاء ڀاء منهنجي مولا علي کان پڇون ڏاڍيان چئو علي علي آ چئو علي علي آ مزو ناهي ڏاڍيا مولا علي جا مريد ٻئي هٿ بلند ڪيو ٻئي هٿ جنهن جو هٿ هيٺ آ اهو ڪڍڻو آ. نگر نگر گلي گلي نگر نگر گلي گلي نگر نگر گلي گلي. اسان کان نفرت نه ڪر ڀلي آ هيڏي به حيدر علي علي. اڙي وا جوڻا فقير اڄ ٿڪ ئي لاهي ڇڏيو. بيگم جو ڳوٺ جو نالو ئي عجيب آ، هيڏي ته اسرائيل به نه ايندو. ها الله پوء ان کي اسرائيل ڇا ڪندو؟ هڪڙي گهر مان نڪري ٻئي ۾ هليا ويندا. مقام جي ڀرسان رهندا ڪيو ته ڪانڌن کي تڪليف نه. هڪ ٿلها ٻيو مقام پري. منهنجو مولا علي جڏهن قبرستان ۾ ايندو نه چار جملا چوندو سبحان الله جو ته علي کي پناهه. نه نه مزو ناهي مون کي لڳي ٿو تان ٿڪجي پيا آهيو. مولا علي جا مريد ٻئي هٿ بلند ڪيو ٻئي هٿ. تڪبير نعري تڪبير نعري تڪبير. منهنجو مولا علي قبرستان ۾ چار جملا چوندو، چار وڏا ڪتاب، چار وڏا نبي، چار وڏا ملائڪ، چار وڏا رسول، چار کٽ کي پارا، چار نبي جون نياڻيون، چار وضوء ۾ فرض، چار محمد جا يار، چار صحابه جا نوڪر. ٻئي هٿ بلند ڪيو ٻئي. نعري تڪبير شان رسالت شان صحابه شان اهل بيت جمعيت علماء اسلام نعري تڪبير. اي مڪي ۾ مان غار ثور ڏٺو، ماکي صديق جي وفا ياد آئي. اها صديق تو محمد کي ڪيئن ڪلهن تي کنيو. چار ٻڌايان يا بس ڪيان؟ نه ٿا ڳالهايو؟ جوڻا وڏا هوشيار آهن، آخري پتو اهڙو رکيو منهنجو مل گهٽ. اها بروهيء جي صلاح اٿن. ڪنهن پويان رکو کوڙي کي. هو ڏس سگهرا به اٿي آيا، جنهن جو پاڻيء جو وارو آهي. گهٻرايو نه، پاڻيء جي پريشاني نه ڪيو، درياء ڀريل آ. اسان وارا ڇورا هلي درياء ڏسڻ. نه وڃو، نه وڃو، هيڏي ايندو. بازار ڏانهن ۾ ويا نه اسان جا ڪامريڊ، قرآن کڻي، گيتا کڻي، سيد دريا باچا ڪڏهن وهندي؟ اچي جو رب درياء مان هٿ ڪڍيا. گهوٽڪي وارا پريشان، سکر وارن جو موٽر نه پيو بيهي، ڄام شوري وارا ته سمهن ئي نه پيا. گاڏي ڀري مون وٽ ڪامريڊ آيا، سائين طالب وٺي هلو پل تي قرآن خواني ڪيون، درياء ڇتو ٿيو آ. جهليو دٻ. مون چيو مان رات درياء سان ڳالهايو آ. چيسين پوء ڇا چئين؟ چي درياء چيو اهي منهنجي گهر آيا ها، مان به گهر ويندومان. ڄٽ وري ڇا چوندا؟ درياء بادشاهه آ. درياء بادشاهه ناهي، الله بادشاهه. بس ڪر پوڙها. बादशाह वात अचे घर न पोरां बट जो। दरिया बादशाह ना है, बादशाह केरा न था ॻाल्हायो गौर सां। हज़रत उमर खे चऊं दरिया नथो वहे। हज़रत उमर जो मां चिठी थो लिखां, चिठीअ में लफ़्ज़ ई ॿ लिखई। छा चई? मैंने अब्दुल्लाह अल्लाह जो बानो उमर थो ॻाल्हायां। असां असां फ़ोन ते ईअं चवंदा आहियूं, असां चवंदा आहियूं यूसी चेयरमैन पियो ॻाल्हाए, वापडा जो लैंडमैन पियो ॻाल्हाए, सराड़ीअ जो एसएचओ पियो ॻाल्हाए। असां त पहिरियों उहिदा इहा बीमारी असां मुलनि में पई आहे। हाणे ज़िले जो अमीर थो ॻाल्हायां, ईअं नथो चए मां जमात जो नौकर थो ॻाल्हायां। उहिदे में मस्ती कई थी अची। हज़रत उमर छा चयो? मिन अब्दुल्लाह अल्लाह जो बानो उमर थो ॻाल्हायां। गली गली नगर नगर, गली गली नगर नगर, गली गली नगर नगर। उमर जो नालो मोहब्बत सां वठो, राजा जो उमर उमर नारो हन। गली गली नगर नगर, नगर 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 नगर, नगर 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 नगर। नारे तकबीर। हाय उमर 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 खे पढ़ त सही न, तूं भंग पियो कावड़ियो वेठो आहीं। जुमे जो ख़ुतबो पियो ॾिए, ज़मीन में ज़िलज़िलो, लठ खणी ज़मीन खे अला मंसूब अलैका, जे मां ज़ुल्म कयो आहे, भले ज़िलज़िलो आण, पहिरियों उमर खे ग़रक़ कर, पर जे मां इंसाफ़ कयो आहे, तोखे लुॾण जो हक़ न आहे। उमर जी लठ लॻी, 1400 साल थिया, अॼु ताईं मदीने में ज़िलज़िलो न आहे। उमर बई बई तबरत करे उमर खे छॾाओ, बई अदालत खे, उमर तुंहिंजी अदालत खे, उमर तुंहिंजी अदालत खे। जे अल्लाह असांजो नबी हथ खयो, ऐ अल्लाह मां मोहम्मद उमर थो ॻाल्हायां। नबी हथ कया, उमर जुती समेत मोहम्मद जे कदमनि ते, छो त मोहम्मद जी दुआ महबूब हथ खणी रब खाली मोटाए। हज़रत अबू हुरैरा आयो रोए, फरमाए मत तबकी, छो थो रोए? चई अमड़ मारियो। छो मारियो अथई? चई त नबीअ जो कलमो छो पढ़ी? साईं अमड़ जे लाइ हथ खणा। साईं जन हथ खयां। अबू हुरैरा ड्रोड़, फरमाए काॾे थो वञे? दुआ जी रिज़ल्ट ॿुध। चई मां अॻे थो पहुचां या मोहम्मद जी दुआ अॻे थी पहुचे? नथा चओ सुभाणे। हाय हज़रत अबू हुरैरा फरमाए पहुतुम, अंदरां दरवाज़ो बंदि आहे। इन्नी रायत में शक्ल बाप, दरवाज़े जे लकीरुनि मां ॾिठम अम्मा वज़ू पई करे, कपिड़ा मचू वेठी आहे। या उम्मी कयुमि, जवाब मिलियो लब्बैक इब्नी, लब्बैक इब्नी, जी मुंहिंजा बच्चा, जी मुंहिंजा बच्चा। अंदाज़ो लॻायुमि त अबू हुरैरा तुंहिंजे पहुचण खां अॻे मोहम्मद जी दुआ पहुची रही आहे। वही तबलत करे मदीना, वही तबलत। मोजज़ाते मुस्तफ़ा, करामाते मुस्तफ़ा, नारे तकबीर। जूननि जे जलसे ते अचण वारो क़यामत में इहा ई मोहम्मद जी दुआ असांखे छॾ। जॾहिं जहन्नम जो कड़को थींदो, हज़रत आदम अलैहिस्सलाम ॿुधंदो, चवंदो अल्लाह मूंखे बचा, औलाद ॼाणे तूं ॼाणे। मूसा अलैहिस्सलाम चवंदो अल्लाह मूंखे बचा, हारून ॼाणे तूं ॼाणे, ईसा अलैहिस्सलाम चवंदो अल्लाह मूंखे बचा, अम्मा मरियम ॼाणे तूं ॼाणे, इब्राहिम अलैहिस्सलाम चवंदो अल्लाह मूंखे बचा, हज़रत इस्माईल ॼाणे तूं ॼाणे। पर जॾहिं जहन्नम जो कड़को असांजो सोनो नबी ॿुधंदो, चवंदो अल्लाहुम्मा इन्नी ला असअलुका उम्मी आमिना, अल्लाहुम्मा इन्नी ला असअलुका बिंती फातिमा, अल्लाहुम्मा इन्नी ला असअलुका फी नफ्सी। मौला अमड़ा आमिना जो सवाल नथो कयां, न्याणी फातिमा जो सवाल नथो कयां, मां पंहिंजो सवाल नथो कयां। अॼु मां महशर में झोली जली अथई, मुंहिंजे सॼी उम्मत खे जहन्नम जे बाहि खां बचा। वही तबरत करे हिन नबीअ खे, वही तबरत। अहिड़े नबीअ सां बेवफ़ायूं था कयो। शादीअ में। शादीअ में घोट खे सींगारींदा, हथनि खे मेहंदी, पेरनि खे मेहंदी, जहिड़ो सिराड़ीअ जो पेट्रोल पंप। वरी मोड़ ॿधंदा, जहिड़ो मारणो ढॻो पिड़ीअ ते खयो। वरी माइनि खे वरी हिकिड़ो अंगो पाराईंदो, जहिड़ो अखियूं ज़ाहिर माईअ मां मम। मां काॾे वञा? शादियुनि में चाचनि ऐं मामनि खे राज़ी था कयो, अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल खे नाराज़ था कयो। सोचो अबाया ढोल छो वॼाई? से मां कोन वॼायां, मामो आहे हिकिड़ो मुंहिंजो नवाब शाह रहंदो आहे, हुनजो ढोल न वॼाईंदे मां भुत न खाईंदुसि। इहो चिबो मामो क़बर में गॾु हलंदो आहे। शादी थिए न सुरारी वारो, लठ खणी बीह रहो, ढोल न वॼंदो, घोट खे मेहंदी न लॻंदी, सहरा न थींदा, शराब न थींदा, नाच न थींदा। मां बिरोही पोइ आहियां, मां रिंद पोइ आहियां, मां जूड़ो पोइ आहियां, मां घोड़ो पोइ आहियां, मां चांडियो पोइ आहियां, मां पहिरियों मोहम्मद जो ग़ुलाम आहियां। नारे तकबीर, सुन्नते मुस्तफ़ा, सुन्नते मुस्तफ़ा, गुलाम ये रसूल में, गुलाम ये रसूल में, नारे तकबीर। तेरे शादीअ में चाचनि मामनि खे परचाए राज़ी करे भत था खायो, पोइ अल्लाह जे रसूल खे छो था नाराज़ कयो? उहा शादी कहिड़ी शादी आहे जंहिंमें अल्लाह नाराज़ हुजे, अल्लाह जो रसूल नाराज़ हुजे। भले चाचा कावड़जनि, मामा कावड़जनि, बिरादर कावड़जे, केरु खाए थो नथो खाए, मूंखे परवाह न आहे, मुंहिंजो अल्लाह राज़ी थिए, मुंहिंजो मोहम्मद राज़ी थिए। हज़रत साद कलमो पढ़ियो, माउ पोड़ी अथसि, काफ़िरियाणी उस में वेही रही, 3 ॾींहं गुज़री विया, माउ खे परचण, अम्मा उथी उस में मरी वेंदी आहे। माण्हू मूं ते खिलंदा, चई हिकिड़ो शर्त आहे, नबी साईं जो कलमो छॾ, मां उथां थी, मां तोसां गॾु। हज़रत साद जो जवाबु पुछां, चई अम्मा तो जहिड़ियूं 70 माऊं तड़पी मरी वञनि, मूंखे क़बूल आहे, मां मोहम्मद जे कलमे मां हथु न कढंदुसि। ज़ोर सां, ज़ोर सां। हाणे असांजे ताहिर हिंगोरे में हिकिड़ो छोकिरो मुसलमान थियो आहे, कल्ह मूंसां मिलण आयो, मोहम्मद रिहान उनजो नालो आहे। चई मूं जॾहिं कलमो पढ़ियो, मां सभिनीनि खे छॾियो, पर अम्मा पंहिंजो रओ लाहे मुंहिंजे पेरनि ते रखियो। चई या मूंखे मार, पोइ कलमो पढ़। मुंहिंजो सभु अम्मा मुंहिंजे आख़िरत जो मसइलो आहे, अम्मा मुंहिंजे आख़िरत जो मसइलो आहे, पंहिंजे बच्चे खे बाहि में न साड़। इन्हनि खां क़दुरु पचो न, तोखे त घर वेठे कलमो मिलियो आहे, तोखे क़दुरु कहिड़ो? ख़ुदा जे वास्ते मां बाहूं थो ॿधां, मुंहिंजो मौला अली क़ब्रिस्तान में ईंदो न, 4 जुमला चवंदो, 4। तव्हां त क़ब्रिस्तान में कुकड़ वेड़ाईंदा आहियो, सुञाणा थो तव्हां सिराड़ी वारनि खे, त तव्हां चङा मुड़ुस आहियो न। ख़लक़त आई आहे ऐं अॼु दुआ बि मां अहिड़ी कराईंदोमांव जो ॿेड़ा ई पार। फ़क़ीर घुरण वारो भलो हुजे न, पके मां बि पैसा कढी ॾींदो। दुआ अथव सदा। पढ़ां बसि। ॿिनि में 10 मिंट पिया, छो नवां मुसलमान थिया आहियूं। हे त घर मां मोकिलाया आहियो। अल्लाह न दुआ ताईं वेहो त पोइ मां कुझु ॿुधायां, न तव्हां अध में उथी वेंदा। जेके अध में उथी वेंदा हथु मथे खणो। बटन हथ मथे खयो पर भुलिजी पिया। शरीयत में भुल माफ़। कब्रिस्तान इबरत जी जाइ आहे। कब्रिस्तान में कुकड़ न विढ़ायो, कब्रिस्तान में मेला न करायो, कब्रिस्तान में ॻाइण न करायो। हिकिड़े दोलारीअ खे मूं 100 रुपया ॾिनो, मुंहिंजो पिणहें जे क़बर ते वञी दोल वॼा, ही 100 रुपया वठि। चे बाबे पोकल जे मज़ार ते छो थो वॼाएं? तुंहिंजे पीउ जी बादशाही आहे। पोइ गुस्ताखियूं पाण कयो, हणो असांजे खाते। मां बिचारीअ जो नौकर, कलंदर जो नौकर, सजल जो नौकर, मुंहिंजो मुर्शिद पीरान पीर, पीरान पीर जा मुरीद ॿई हथ बुलंद कयो, जंहिंजो हथु हेठि आहे उहो कचड़ो आहे। कचड़ो हेॾे जोणनि में ईंदो ई न, जे आयो त ईअं कनात जे भरिसां बीहार। पीरन जो पीरा, अरे पीरन जो पीरा, महबूब सुबहानी हज़रत सैयद अब्दुल कादिर जीलानी। मुंहिंजो मौला अली कब्रिस्तान में ईंदो न, 4 जुमला चवंदो। घणा बाबा नथा ॻाल्हायो, ॾाढियां चवंदो पोइ ॻाल्हायां। कब्रिस्तान पहुचंदो, पहिरियों छा चवंदो? अस्सलामु अलैकुम या अहलल कुबूर। कब्रिस्तान वञो, सलाम कंदा कयो। तव्हां कम खां सवाइ त कंहिंखे सलाम कंदा ई न आहियो। कमु हूंदो न पोइ भाऊ यूसुफ कहिड़ा हाल आहिनि, सलाम। कमु निकितो हराम जो यूसुफ जो सुञाणो। मोहलनि में कोई कमु न आहे त बि शरीयत चए थी सलाम कयो। मुंहिंजे मौला अली खे चयो तव्हांजे दीन में ख़ूबी कहिड़ी आहे? मौला फरमायो मिलण सां सलाम आहे, दुआ आहे अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। हज़रत अली कब्रिस्तान में पहिरियों सलाम कंदो, पोइ छा चवंदो? या अहलल कुबूर अम्वालुकुम कसमतुम, माल तव्हांजा विराइजी विया। पीउ जी ख़ैरियात ई नथा कयो, पहिरियों विड़िया वेठा आहियो त तव्हांखे माल विराए। अम्वालुकुम कसमतुम, माल तव्हांजे विराइजी। वदियारुकुम सकनतुम, तव्हांजे घरनि में अची ॿिया वेठा। व औलादुकुम हरमतुम, तव्हांजा ॿचा यतीम थी विया। व अज़वाजुकुम ज़व्वजतुम, तव्हांजे घर वारनि इज़तूं गुज़ारे वियनि, ॿियनि जे बिस्तरनि जो सिंगार आहे। पोइ ग़ुलाम कंबर गॾु हूंदो, फरमाए कंबर जे कब्रिस्तान वारनि जो जवाबु ॿुधी आहे न, हिननि जो हिकिड़ो ई जवाबु हो त क़बर लाइ बहितरीन तोशो नेक अमल आहे। हे जेके अॼु आया आहियो न जलसे जूणनि जे में, साईं शुएब जे दावत ते, यूसुफ साहब जे दावत ते, हाजी खान ऐं अली खान जे दावत ते, क़यामत में क़ुरान बि बांह खां वठंदो, मिठो मोहम्मद बि बांह खां वठंदो, ॿई जन्नत में वठी। क़ुरान बि, मिठो मोहम्मद बि। हशर वेले हूंदा सवें राज राणा, तनी में मोहम्मद परे खां सुञाण। दुआ कयो अल्लाह हिन जलसे खे पंहिंजी बारगाह में क़बूल फरमाए। ऐं तव्हां बख़्शिजी वियो, छो त क़ुरान वेही ॿुधो अथव। अल्लाह पाक केरु बि साथी दुआ खां सवाइ ख़ुदा जो। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।